हमर शैतान ऊपर अधिकार होथे, अउ ई हमर से जीत नहीं सकथे, जब तक हमन स्थिर रहथन। मैं बताना चाहत हूँ, मैं आपके सामने ऐसे संदेश के प्रचार नहीं कर सकत हूँ, जो समस्या ला आपसे दूर रखही। कोनो करा ऐसे संदेश नहीं होथे। यीशु ह कहिस, "जगत म तोला कष्ट होही।" ई ओकर हिस्सा हवे भाई, माफ करो, फेर ये ओकर हिस्सा है। आप अपन विश्वास के इस्तेमाल नहीं कर सकथो, अतेक विश्वास नहीं कर सकथो कि आप हर समस्या ले अपन से दूर रख सको। आपके विश्वास आप ला समस्या से बचाए बर नहीं हवय, फेर आपके मदद बर हवय, ताकि आप ओला सहन कर लो। ये सच है। यदि आप केवल बने परिस्थिति में खुश रह सकथो, तो शायद विश्वास के मतलब नहीं जानथो भाई। आप ला बुरे परिस्थिति में घलो खुश रहल चाही। यदि केवल बने दिन में परमेश्वर के स्तुति कर सकथो, तो आप ला समस्या है। आप ला बुरा दिन में घलो ओकर स्तुति करल चाहिए। यदि आप असल में कभो जंगल में परमेश्वर के स्तुति नहीं करहू, तो कभो वादा के देश में नहीं पहुंचहू। हमन ला तब सही करल चाही, जब वो करना कठिन होए। आप ला तब सही करना चाहिए, जब आपके करे के इच्छा ना होए, और तभी आपकी वृद्धि होथे। आप कोनो लड़ाई लड़थो, संकट के समय अपन घर के एकांत में, जब केवल आप और परमेश्वर होथो, हमन गिरजा में नहीं जी सकथन, हमन बाइबल स्टडी में नहीं जी सकथन, हमन आराधना अउ स्तुति के सभा में नहीं जा सकथन। ऐसे मौका आथे, जब हमन सबो झन ला अपन समस्या के सामना करे ल पड़थे अउ ओला हराए ल पड़थे। मूसा ह लोग मन से कहिस, सबले पहिली समझे ल होही लोग मन कैसे परिस्थिति में रहिस, त ओकर कदर कर सकहूं। ओकर सामने लाल समुद्र रहिस अउ पाछू मिस्री सेना रहिस। मोर विचार ले ओकर स्थिति ऐसे रहिस, मानो आसमान ले टपके खजूर म अटके। आप समझ सकथो ना, अतेक बरस तक गुलाम रहिस, ओकर बाद महान बचाए वाले मूसा आइस, ओह बचाव के संदेश सुने रहिस, ओला बाहर ले गाए गइस, फिर दुश्मन ओकर पीछा करिस। सामने लाल समुंदर रहिस, स्पष्ट रहिस कि परमेश्वर ओकर बर ये आसान नहीं बनात रहिस। ओला अपना शक्ति दिखायल चाहत रहिस, ओकर बर लाल समंदर के भाग करके। बड़ घाव जीवन में आए वाले कुछ समस्या के परमेश्वर केवल तेकर सेती आए देथे, ताकि वो आप ला अपन शक्ति दिखा सके, आप ला बचा के। अइसने आपके विश्वास बढ़थे अउ मजबूत होथे, जब आप परमेश्वर के इंतजार करथो, ओला ईश्वरीय काम करत देखथो। आमीन। एकर शुरुआत होथे छोटे चीज ले, जे धीरे-धीरे बढ़ के बड़े चीज बन जाथे। त सामने लाल समुद्र रहिस, मिस्री सेना ओकर पाछू रहिस। मूसा कहिस, "डराव झन, खड़ा-खड़ा अचल, आत्मविश्वासी अउ आशावान बन के उ उद्धार के काम देखव, जे यहोवा आज तुम्हर बर करही, काबर कि जे मिस्री मन ला ते आज देखथव, ओला फेर कभो नइ देखहू। यहोवा अपन आप तुम्हर बर लड़ही।" अब ध्यान देवव, यहोवा आप ह तुम्हर बर लड़ही, तेकर सेती ते का अपन शांति बनाए रखव अउ चुपचाप रहव। सो हर लड़ाई में आपके इही काम हवय। परमेश्वर के रणनीति इही हवय, चाहे जे भी होय, आप अपन शांति बनाए रखव, आराम बनाए रखव। करत रहो जे करे ला आप जानथो। इफिसिया 6 में तो बेशक करो, फिर जब आप अउ कहित रहना कि परमेश्वर मोर बर लड़त हे। जब भी शैतान आपसे कहे, "कुछु नहीं होवत हे," आप कहो, "ते लबारी हवस, परमेश्वर मोर बर लड़थे।" उ ई बखत काम करत हे अउ मैं देखहूं जे उ करत हे बिल्कुल सही समय ऊपर, उ जल्दी नहीं आही, फिर उ देर घलो नहीं करही। बने ही शैतान ला पलट के जवाब देल शुरू करो, केवल ओला बोलत झन देव। 2 इतिहास 20 अउ वचन 15। अउ उ कहे लगिस, हे सब यहूदी, हे यरूशलेम के रहे वाले मन, हे राजा यहोशाफात, ते सब ध्यान देवव, यहोवा तोर से ई कहिथे। अउ उ घलोक बड़ लड़ाई में रिहिस, हमर जइसे। आप मन में से कतेक हे? हे सब यहूदी, हे यरूशलेम के रहे वाले, हे राजा यहोशाफात, ते सब ध्यान देवव, यहोवा तोर से ई कहिथे, डराव झन। ये चकित करथे ना, पहली बात ये परमेश्वर हमन ला कहिथे, डराव झन, ध्यान देव, एकरी मतलब नहीं डर महसूस झन करो। ए है कि जब आप ला डर लगय तो भागव झन। डर के मतलब होथे दूर भाग जाना। जब भी परमेश्वर कहिथे डराव झन, तो वो आप ला, आपके भावना के बात नहीं करथे, जे आप ला होथे। वो बात करथे उ काम के, जे हमन सामान्यतः पाछू हटना, फिर कहिथे अचल खड़े रहो, डराव झन, आगू बढ़त रहो। त ए डर के बारे म थोड़किन अलग से संदेश हवय। हे सब यहूदी मन, हे यरूशलेम के रहे वाले मन, हे राजा यहोशाफात, ते सब ध्यान देव, यहोवा तोर से ई कहिथे, ते ई भीड़ ले डराव झन, अउ तुम्हर मन कच्चा ना होय, काबर कि तुम्हर लड़ाई तुम्हर नहीं, परमेश्वर के हे। वाह, लड़ाई तुम्हर नहीं, परमेश्वर के हे। वाह, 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 वाह। कर सकथो आगू बढ़ के जीवन के आनंद ले सकथो। बड़ झन सोचथे, ओला कोनो समस्या होय, ओकर कर्तव्य होथे समस्या के हल होय तक दुखी रहना। नहीं, परमेश्वर स्वर्ग में बैठ के अपन दुश्मन ऊपर हंसथे, काबर कि ओला पहिली ले देखे होथे अंत ला, शुरू ले बड़ पहिली बने। अब हमन ला निर्देश देवत हे। देखो, ओ शीश के चढ़ाई ऊपर चढ़े आथे अऊ यरूएल नौ जंगल के सामने नाला के मुड़ी ऊपर तोला मिलही। ई लड़ाई म तोला लड़े नहीं होही, हे यहूदी, अऊ ए यरूशलेम ठहरे रहो, खड़ा होके यहोवा के डहार ले अपन बचाव देखना, झन डरावव अऊ तुम्हर मन कच्चा ना होय। काली ओकर सामना करे बर चलना, यहोवा तुम्हर संग रही। पूरा समय ऊ इही कहत रहिस, अपन शांति बनात रहो, अपन शांति बनाए रहो, शांति बनाए रखो, शांति बनाए रखो, तुम्हर बर नहीं, मोर लड़ाई है। अब देखो, तब यहोशापात भुइयां डहार मुंह करके झुकिस। अब ओकर बाद वो का करिस? अइसे झुक गिस। हे परमेश्वर, मोर तोर ऊपर विश्वास है। मैं तोर ऊपर पूरा तरह से विश्वास करत हूँ। मोर मदद कर परमेश्वर, मदद। मैं अपन आनंद नहीं गवाहूँ अऊ तोर स्तुति करत रहूँ ऐसे ही। तो ऐसे बैठ गिस अऊ प्रार्थना करे शुरू करिस। अब देखो, तब यहोशापात भुइयां डहार मुंह करके झुकिस, सब यहूदी अऊ यरूशलेम के निवासी मन यहोवा के सामने गिर के यहोवा ला दंडवत करिस। अऊ कहानी अऊ मुरहिन मन में से कुछु नबी खड़ा होके इस्राएल के परमेश्वर यहोवा के स्तुति अत्यंत ऊंचे स्वर ले करे लगिस। सच कहथों, यदि आप सबो जन से परमेश्वर की स्तुति करवा सकहूं, तो शैतान के काम तमाम हो जाही। लगातार यही करत रही। चलो देखो वचन ला। 21, तब ओह प्रजा संग सम्मति करके कतेक झन ला ठहराइस कि पवित्रता म शोभायमान होके यहोवा के गीत गावय। जानथो, लड़ाई म होय पर आप ला अपन परिवार ला यही कहना चाही कि मैं भीतरी प्रार्थना करे ल जावत हंव। मैं चाहत हंव कि सबो, वो ऐसे नहीं करे, "हे भगवान, मैं का करूं, का करूं, परमेश्वर, मैं का करूं, मर गे, मर गे, परमेश्वर।" उही कहत रहिस, "हे यहोवा के धन्यवाद करो, काबर कि ओ बने हवय, ओकर करुणा सदा के है। यहोवा के धन्यवाद करो, काबर कि ओ भला हवय, ओकर करुणा सदा है।" अऊ यहोशापात भुइयां डहर मुंह करके कहे लगिस, "आपके धन्यवाद परमेश्वर कि आप हमन ला बचावत हव, हमन आप ला धन्यवाद करथन, परमेश्वर हमन ला बचावत हव, हमन जानथन आप हमर डहार हव, परमेश्वर ये लड़ाई हमर नहीं, फेर आपके हवय।" अऊ ओकर बाद बाकी सबो यहोवा के धन्यवाद करो, काबर कि ओ बने हवय, ओकर करुणा सदा के हवय। देखे आज का होथे, देखो का होथे। जे समय वो गा के स्तुति करत लगिस, उस समय यहोवा, देखो, जब हमन वो करथन, जे हमन ला करेल चाहे, वो नहीं, जे हमन ला नहीं करेल चाहे, प्रभु काम ऊपर लग जाथे। यहोवा ह अमोनिया अऊ सेईर के पहिली देश के लोग मन ऊपर, जे यहूदा के विरुद्ध आत रहिस, घातक मन ला बैठा दिस, ओ मारे गिस। ओकर मतलब सब उलझ गिस। दुश्मन बड़ उलझ गिस, शैतान बड़ उलझ जाथे, जब वो आप ऊपर अपन सब ले बने अस्त्र फेंकथे अऊ आप करथो केवल स्तुति अऊ गावत हो अऊ आराधना, परमेश्वर पर विश्वास, अऊ अतेक उलझ गिस कि ओह एक दूसर ला मार डालिस। का कहानी हवय? मैं ऐसी स्थिति में पहुंचे, जिहां मैं कहथों, अपन ला थका लेवव। मैं सब अनुभव करे हूँ। कतेक हमें सोचथे, शैतान आखिर कैसे ई समझही कि मैं हिम्मत नहीं हारहूँ? ओला अभी तक ई समझ नहीं आए है कि मैं हिम्मत नहीं हारहूँ। मैं एक अंतिम वचन ला देखे ल चाहत हूँ, जे हवय यूहन्ना 14:27। ये कम से कम इस संदर्भ में अंतिम हवय। यीशु के स्वर्ग जाए से पहली ओहा उ सब करे रहिस, जे वो कर सकत रहिस। वो जिए रहिस, सिखाए रहिस, मरे रहिस, दोबारा जीवित होए रहिस, स्वर्ग जाए बर तैयार रहिस अऊ एक विरासत छोड़े वाले रहिस। मैं तोला शांति दे जाथंव, अपन शांति तोला देथंव, जैसे संसार देथे, मैं तोला नहीं देथंव। तुम्हर मन न घबराए अऊ न डर्राए। एकर बाद में हमर बर निर्देश है, तुम्हर मन न डर्राए, अपन ला अस्थिर, उत्तेजित, परेशान, भयभीत व्यवहार करेल चाही। मैं जानत हूँ, मैं अच्छा प्रचार करत हूँ भाई, बने व्यवहार करो। मैं बढ़िया प्रचार करत हूँ भाई। यीशु कहथे, देखो, मैं ह तोला अपन शांति दे हवंव, उ तोर में हवय। अब ते ओकर संग का करे वाले हो? का ते अपन भावना ला शासन करे दे वाले हो? उ तोर में हवय, अब ते ओकर संग का करे वाले हे? या ते आत्मसंयम ला इस्तेमाल करे वाले हे, पवित्र आत्मा के प्रेरणा अउ अगुवाई ले, या ते ओला शक्तिशाली बनाए दे वाले हे, ताकि ते शांत रह सको अउ ऐसे व्यवहार कर सको, जैसे ते सचमुच ओकर ऊपर विश्वास करथो। आप सबो जन कहो, मोर म शांति हवय। पतरस डहार लौटथन, मत्ती 26 वचन 51 डहार चलथन। पतरस हमेशा डावाडोल होत रिहिस, ओ होत रिहिस, एक पल एक आत्मिक महान पुरुष अउ दूसर पल समस्या ले ग्रस्त होथे, फेर वो ठीक हवय। मोर विचार ले हमन शुरू में सबो जन अइसने होथन, मैं घलोक अइसने रहेंव। बुरे बात नहीं है, आज आप वो अवस्था में हो, आप ला केवल समझाए के कोशिश करथव कि आप उही नहीं रह सकथव, मैं उही नहीं हंव। आप रातों रात एला बदल सकथव। मैं ये कहल चाहत हूँ, आप ला तरक्की करेल शुरू करना चाहिए। यदि आप म आप से एक बरस में सुधार आही, तो भी बने हवय, या ओमे शायद 10 सचमुच काम कर सकथे अउ भरोसा कर सके। मैं पहली ही, वो आसान नहीं रहिस, फेर वो सार्थक रहिस। पतरस एक भावनात्मक पुरुष रहिस, मूर्खता के काम करके भी। मत्ती 26:51। अउ देखो, यीशु के साथी मन में से एक ह एक गतसमनी के बगीचा में रिहिस, अपन तलवार खींच लेस अउ महायाजक के दास ऊपर चला के ओकर कान उड़ा दिस। ये पतरस रिहिस भई। ऐसे रहिस पतरस, पूर्णतया भावनात्मक। यीशु ह प्रार्थना कर ले रिहिस, ओकर पसीना ले लहू के बूंद टपके रिहिस। ओह ओ कष्ट ला मानसिक अउ भावनात्मक तरीका ले सहे रिहिस। ऊ भागे वाले नइ रिहिस, ओ परमेश्वर के इच्छा पूरी करे वाले रिहिस। त ओह यहूदी आइस, ओह यीशु के यहूदा ला चुंबन दिस। ओकर बाद महायाजक के दास आइस, ऊ यीशु ला ले जाए वाले रिहिस दोबारा शहर में ओला मारे बर अउ क्रूस ऊपर चढ़ाए बर। पतरस पूर्णतया भावनात्मक रिहिस। हाँ, मैं सहन करे वाले नहीं हूँ। मैं भी घलोक पतरस जैसे हूँ भाई, पर मैं बदल गए हूँ। हालेलुया, पहली ले बदल गए हूँ। अभी वचन ला देखथव भाई, यीशु ह ओकर से कहिस, "अपन तलवार काकी में रख ले, काबर कि जे तलवार चलाथे, वो सब तलवार के नाश करे जाही।" एकर आगू हिस्सा मोला मयारू है। का ते नहीं समझथो कि मैं अपन ददा ले बिनती कर सकथव अउ स्वर्गदूत के 12 पलटन मोर करा अभिचे उपस्थित कर देही? पतरस, का तोला सचमुच लगथे कि मैं चाहत हूँ त ते ओ इंसान के कान काटव? यदि मोला ये सहन नहीं करे होते तो मोला केवल 80,000 स्वर्गदूत ला मंगवाए के जरूरत रही, जेहा चुटकी बजात होए मोला बचाए रहिस। ध्यान देवो, पवित्र शास्त्र के ऊ बात के ऐसे होना जरूरी है। काबर पूरे होही, यीशु ह समझाए के कोशिश करत रहिस, पतरस, मोला ई करना है। ऊ बगीचा म पहिली ले ई सब कहे चुके रहिस कि मैं नहीं करेल चाहत हूँ, यदि आप मोला बचाल चाहत हो तो बचाओ, फिर आपकी इच्छा पूरे होही, मोर नहीं। यदि आप प्याला मोर से दूर नहीं कर सकत हो तो मैं प्याला पीहूँ। जब तक कतेक परमेश्वर के इच्छा तक पहुँचे बर हमन ला प्रार्थना म संघर्ष करेल पड़थे। मैं नहीं कहतो करना आसान है, जब आप करेल चाहते। मैं कहतो अपन ला ठेस पहुंचाए वाले मन ला माफ करना आसान होथे। मैं नहीं कहतो अपन मुंह बंद करना आसान है, जब कोनो के अपमान करेल चाहो। मैं नहीं कहतो अपन शांति बनाए रखना आसान है। एमे कुछ भी आसान हवे नहीं कहतो, फिर ई करे जा सकथे। अउ जैसे यीशु ह गतसमनी के बगीचा में संघर्ष करे, ताकि ओकर द्वारा परमेश्वर के इच्छा पूरा हो सके, हमन ला संघर्ष करे के जरूरत है, ई भावना अउ गलत मानसिकता ले, ताकि ईश्वर के इच्छा पूरा हो सके हमर द्वारा। मैं अपन जीवन में कतेक बात के विरुद्ध संघर्ष करे हूँ, ताकि अपन जीवन ऊपर परमेश्वर के बुलावा ला पूरा कर सको। ओकर कारण आपला मदद मिलथे, अउ कोनो अउ हवे जेकर आपला मदद करेल चाही। अउ यदि परमेश्वर ला अपन नहीं करेल देव, जो ऊ चाहथे, आप ओकर मदद नहीं कर पाहू। चलो भी। जैसे मैं ह कहूँ, नाराजगी के भावना सबले खतरनाक नकारात्मक भावना मन से एक हवय। मूसा एक नाराज इंसान रहिस, ओला परमेश्वर ले मया रहिस, पर नाराजगी रहिस, जेकर संग ओ निपटे नहीं रहिस। आप परमेश्वर ले कतेक मया करथो? यदि आप में नाराजगी हवय, त कहना बंद करो कि आप ला विरासत में मिले हवय। आप जानथो? कुछ लोग मन में सचमुच नाराजगी होथे, ओला ही पता नहीं होथे काखर से नाराज हे, तेकर सेती आप ले पता लगाए के जरूरत हे। आप शायद तेकर सेती नाराज हो कि आपके अतीत में कुछ अनसुलझे समस्या हवे। जिंदा दफनाए हे भयानक भावना कभू नहीं मरथे। वो भीतरी रहिथे अउ आप ला निगलत रहिथे। आज बड़ लोग मन के व्यवहार असंतुलित होथे, काबर कि अइसे कुछ दफन करे गे होथे, जेकर से वो कभी भी निपटे नहीं होथे। मोला बड़ बात संग निपटेल पड़े रहिस। मोर ददा 15 बरस तक मोर यौन शोषण करे रहिस। दाई नहीं जानत रहिस मोर मदद कैसे करे, सो ओहा नहीं किस। अइसे ढोंग करे जैसे कुछ नहीं होवत रहिस। आखिरकार मोर अउ सबो संग मोला बड़ समस्या रहिस, बड़ समस्या। मैं अपन ला समझ नहीं पात रहेंव, लोग मन मोर संग ऐसे प्रतिक्रिया काबर करत रहिस, जैसे करत रहिस, मोला समझ नहीं आइस। परमेश्वर हमन ला सिखाए हे, यदि हमन ओला सिखाए बर देथन। यदि आप अतका शुरू करो, "परमेश्वर, मैं हर बखत नाराजगी महसूस करथंव, एकर का कारण है?" मोर छोटे बेटी के जैसे नाराजगी के स्वभाव है, दूसर लोग मन से नाराज नहीं रहत रहे, वो अपन से नाराज रहिथे अउ वो वैसने काम करत रहिथे जैसे वो करे ल चाहत रहिस। सबले महत्वपूर्ण बात है, ओला ये बात के सामना करे ल पड़िस कि वो अपन काम से अपन मूल्य प्राप्त करत रहिस, अपन पहचान से नहीं। ओ इहाँ होथे त आप ला बताथे, ओहा मोला ये बताए के अनुमति दे हे, यदि ओकर से कोनो ला मदद मिलत होए। पूरा परिवार हमन अइसने रहिस, यदि हमर समस्या आपके चमत्कार बन सकथे। आमीन। मैं अपन समस्या ला अपन संदेश बना के निर्णय ले हूँ, वो आपके चमत्कार बन जाए। अपन दिल में सच जाने ल चाहिए आप ला, ये बात ला दबा के नहीं रखना है। तेकर सेती नाराज लोग मन जान लेव कि ओकर नाराजगी के एक ठन जड़ होथे। अउ मोला पूरा डहार ले पता नहीं मूसा के नाराजगी के जड़ का रहिस, फेर मैं जानथंव कि वो कभो ओकर से निपटे नहीं रहिस। जब मूसा ऊपर 10 आज्ञा ले बर अउ लौट के आए, पर ओहा लोग मन ला सोना के बछड़ा के आराधना करत देखिस, ओ बड़ भावुक हो गिस अउ ओहा आज्ञा ला भुइयां ऊपर, जेला परमेश्वर अपन उंगली ले लिखे रहिस, अउ अतका भाव आवेश में ओहा ई घलो उ का करत रहिस भई, ओला उ प्राप्त करे में 40 दिन लग गे रहिस। अउ अब कुछ लोग मन के दुर्व्यवहार के कारण जाके 40 दिन गुजार, फिर से उही सब करे। हमन कतेक घा अपन समस्या ला बदतर बताथन, ओकर बारे में नाराज होके जे रहे होथे, अउ हमन ओला पहिली ले कुछ बदतर बना देथन, ठीक है ना? यदि हमन अपन शांति बनाए रखथन, त परमेश्वर हमन ला जवाब देथे, हमर अगुवाई अउ मार्गदर्शन करथे। ओकर अलावा एक ऐसे मौका रहिस, जब मूसा इसराइल मन संग जंगल में रहिस अउ वो प्यासा होए के कारण पानी मांगत रहिस अउ बदमिजाजी ले शिकायत करना अउ मूसा ऊपर दोष लगाए शुरू करिस। मैं नहीं जानता हूँ मूसा 40 बरस तक ओला कैसे सहन करिस, नहीं जानता हूँ। मैं एक दिन भी नहीं सहन कर सकता हूँ। मैं होता तो कहता, "देखो, मैं महल ला छोड़ के आया ताकि तुमन ला इहाँ ले निकाल सकूं। मैं अब कम से कम बने दिशा देखे ल चाहूं आप मन के।" ओ लोग मन के शिकायत बंद नहीं होइस, "हमन ला पानी चाहिए, हमन ला पानी।" सो मूसा परमेश्वर करा गइस, "ओमन ला पानी चाहिए, यदि ओमन ला पानी ना मिलिस, तो मोला मार डारी।" परमेश्वर मूसा ले कहिस, "चट्टान देखथव, अपन लाठी लेवा, ओला चट्टान ऊपर मारो।" ओमे से पानी बहे लगिस, अउ चट्टान ला मारे से पानी बहे लगिस। अब एक ठन प्राकृतिक परिस्थिति रहिस, जेकर आत्मिक संबंध रहिस नया नियम के किताब में, कि जब यीशु नामी चट्टान ला मारे गिस क्रूस ऊपर, तो ओमे से जीवित पानी बहे लगिस, अउ जे कोनो उ पानी ला पीबे, ओला कभो प्यास दोबारा नइ लगही। अब बाद म, अब देखो, कुछ महीना के बाद, कतेक समय बाद वही बात फिर से होइस। वो एक ठन दूसर चट्टान करा रिहिस, प्यासा रिहिस, अउ बदमिजाजी ले बुदबुदा के शिकायत करत रिहिस। तब मूसा नाराज होइस, अउ नाराज होए पर हमन भावुक हो जाथन। ओह प्रार्थना करिस कि ओमन ला पानी चाही, मैं अब का करंव? तब परमेश्वर ह कहिस, ध्यान देवा, जब आप भावावेश में होथव, तब वो नहीं सुनथव जो परमेश्वर ह कहिथे। ओह कहिस, चट्टान ले कहव, वो पानी देवय। फेर मूसा ह जाके ओला जाके दू घांव मारिस। एकर सहसंबंध एकर से हवय कि हमन मसीह ला दोबारा क्रूस ऊपर नहीं चढ़ा सकथन। ओ पहिली ले क्रूस ऊपर चढ़ गे हे। हमन अब जे चाहथन, ओ पा सकथन, प्रार्थना करके, ओला सामने बला के, आए बर कहि के, ओला कहिस, "ते अब चट्टान ले कहव कि ओ पानी देवय।" ओहा ओकर बजाय दू घांव ओला मारिस। परमेश्वर कहिस, "काबर कि तेंह मोर ऊपर विश्वास करके ओ नइं करेव, जे मेंह करे बर कहे हंव, काबर कि तेंह मोर सम्मान नइं करेव, इसरायली मन करा ते वादा के देश म ओकर अगुवाई नइं करहूं।" का? मैं ओला 40 बरस तक सहन करेंव, अऊ अब जब हमन ओकर सरहद ऊपर पहुंचे हवन, त मोला भीतरी जाए के मौका नइं मिलही? मैं बताय ल चाहत हंव, मोर परमेश्वर के एकर बारे में थोड़किन बातचीत होए हे। मैं ह कहे, "प्रभु, ई त आप जानथव कि मार्गदर्शक परिपूर्ण नइं हो सकथे।" ई सुनर परमेश्वर ह मोला कहिस, "जेला ज्यादा दे जाथे, ओकर से ज्यादा अपेक्षा होथे।" मूसा ला सम्मान मिले रहिस, लोग मन ला बाहिर लाके मिस्र म गुलामी में से जंगल के द्वारा वो अपन लाठी लेके गीस, जेकर द्वारा परमेश्वर कतेक शक्तिशाली अविश्वसनीय चमत्कार करे, जब ओहा ओकर से लाल समुद्र ला छुईस, ओकर हिस्सा हो गईस। मूसा ला कतेक महान काम म शामिल होए के मौका मिलिस। मोर बात सुरता रखो, जब परमेश्वर आप ला महान चीज बताए, देखाए, अउ वो आपसे महान बात करे, अउ वो आप ला महान जानकारी देवे, वो आप ला इस्तेमाल करे, अउ आपके परिवार बर महान काम करे, आप ला केवल ओकर बारे में उत्साहित नहीं होना जो हा करे हवे, ओकर संग घलोक एक बड़ जिम्मेदारी मिलथे। जेला बड़ दे जाथे, ओसे बड़ अपेक्षा घलोक होथे। केवल अतेक नहीं, ज्ञान संग जिम्मेदारी घलोक मिलथे। इस सच के कारण कि आज आप इहाँ आवय, आप ऊपर अब ओकर से ज्यादा जिम्मेदारी हवय, जतका इहाँ आए ऊपर रहिस, काबर कि अब आप कुछु जानथव जी, इहाँ आए पहले नहीं जानत रहो। तेकर सेती अब आप ऊपर पहले ले ज्यादा जिम्मेदारी है अपन भावना ला नियंत्रित करे के, काबर कि अब ई बात निश्चित हवय कि आप ला ज्यादा ज्ञान हवय। आप ला शायद उ सब बने ना लगे, जे मैं कहत हूँ, फिर इहाँ ले जाए पर आप ला उलझन नहीं होही। मैं कहत हूँ, हमन ला अपन भावना ऊपर नियंत्रण करना चाही अउ ओला अपन ऊपर नियंत्रण नहीं करे ल देना चाही। कम से कम तब, जब आप आपा खो के आवेश में आ जात हो, समझ लियो, उ पाप हवे। पछतावा करो, ओकर डहर ध्यान ना दो, ऐसे व्यवहार ना करो, मानो करना ठीक हवे, काबर कि आप बड़ नाराजगी वाले हो। मैं बालकनी में बैठे लोग मन ला देख सकत हूँ, मैं झन सोचो कि मैं आप ला नहीं देखत हूँ। सबो झन ला देखत हूँ, जो अपन घर में टीवी में, कंप्यूटर में देखथे। मैं आपसे घलो बात करत हूँ, कमरा में बैठे लोग मन से नहीं, मैं हर जगह के लोग मन से कहत हूँ, अपन भावना ला नियंत्रित करो, ओला अपन ऊपर नियंत्रण करे झन देवव। हमन ला स्थिर रहना है। आमीन। मोर करा वचन के एक ठन सूची हवे, जेला हमन एक पर्दा ऊपर लगाए वाले हवन, ओकर बाद समाप्ति करबो। मैं चाहत हूँ आप खुद ही देखो। नाराजगी ले दूर रहो अउ जलजलाहट ला छोड़ देवो, झन कुड़ो, ओकर से बुराई निकलही। जब भी आप अपन भावना ला नियंत्रित नहीं करबो, आप मुश्किल में पड़ जाबो। जे देरी ले नाराजगी करे वाले हवय, ए बड़े समझे वाले हवय, फिर जे बेचैन हवय, ओ मूढ़ता के बढ़ती करथे। विलंब ले नाराजगी करना वीरता ले अउ अपन मन ला बस म रखव, नगर के जीत ले में बने हवय। जे इंसान बुद्धि ले चलथे, उ विलंब ले नाराजगी करथे अउ अपराध ला भुलाना ओला सुहाथे। नाराज इंसान के मितान झन होवव। नाराज इंसान के मितान झन होवव। अउ जल्दी नाराजगी करे वाले मन संग झन चलव। नाराजगी करे वाले इंसान झगड़ा मचाथे अउ अत्यंत नाराजगी करे वाले अपराधी घलोक होथे। नाराजगी ना करो। नाराजगी तो करो, फिर पाप झन करो। सूर्य अस्त होए तक तुम्हर नाराजगी, आवेश, उन्माद अउ रोष ना रहय। कृपया ध्यान देवव भई कि परमेश्वर ह ई नइ कहिस कि नाराजगी झन करो। नाराजगी एक ठन भावना हवय। यदि कोनो आप ला नाराज करे, ठेस पहुंचाए या आपके कोनो मयारू मन संग कुछ गलत करे, तो आप ला नाराजगी महसूस होही। वैसनेच, जैसने अपन कोनो मयारू चीज खो जाए, तो आप निराशा महसूस करथो। यदि कोई प्रियजन मरे, तो आप ला शोक घलोक होथे। यह असंभव है कि हमन जीवन में कुछ महसूस ना करें। मैं कुछ महसूस करे से नहीं रोकथों, फेर ई जरूरी है कि हमन बने भावना ला आनंद लेवव, बुरा हाली ऊपर नियंत्रण करे ल सिखव, काबर कि ऐसे ना करे पर हमन दुश्मन बर एक ठन द्वार खोलथन, जे हमन खोले ल नहीं चाहत हन। हमन या त भावना पर नियंत्रण करे ल सीख सकथन या ओला अपन ऊपर नियंत्रण करे ल दे सकथन। नीति वचन 25:28 कहथे, "जेकर आत्मा वश में नहीं, वो ऐसे नगर के समान है, जेकर शहरपनाह नाका करके तोड़ दे गे हे।" एकर मतलब, ई शहर हर प्रकार के हमला के शिकार हो सकथे। ई चकित करथे कि हमर जीवन कतेक बने होथे, जब हमन भावना के मार्गदर्शन लेल बंद करेल सीखथन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।